विराट शंखमध्ये सददलकमले रत्नसिंहासनस्थं सर्वालङ्कारयुक्तं नवभवरुचं संयुक्तं चक्रवेण भद्रायः वामभागे रथचरणयुतं ब्रह्मरुद्रेन्द्रबन्धुं वेदानां सारमीशं जगन्परिवृतं ब्रह्मचारेश्वरामि निराशन्यासाय नित्याय परमात्मने बलभद्रसुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः सच्चिदानन्दकन्दाय प्रणतात्महराय च निराशन्यासाय जगन्नाथाय ते नमः वक्रतुण्डमहाकाय सूर्यज्योतिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वविघ्नविनाशाय सर्वमङ्गलहेतवे पार्वतीपुत्राय गणेशाय नमो नमः गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः दुर्गे सुदाहरतविधिमशेषं तस्मै सुदाहरतविधिमशुभान्वासि दारिद्र्य दुःखमोहारिणी दातुतन्या सर्वोपकारकरणाय सदात्रपिता सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वर्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् हरि ओम शांति शांति शांति। आज्ञा